जय हिंद मित्रों, का हाल चाल बा। उम्मीद बा कि सब केहू कुशल मंगल होई। भोजपुरी टेक्निकशाला में आप लोगन के स्वागत बा। आज हम आप लोगन के बीच में भोजपुरिया भाषा में खास वीडियो लेकर आयल बानी। अगर वीडियो पसंद आई तो भोजपुरी टेक्निकशाला के सब्सक्राइब करी और बगल में घंटा के हिला डाली और अंगूठा बदन के दबा डाली। तो आज हमन के बात करल जाई अपन माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के माध्यम से वितरित कल गई फोन के बारे में। तो हम आप लोगन के बीच में वो फोन प्रस्तुत करत बानी। ई फोन के पूरा नाम है सैमसंग A03। कि ई फोन में चिप लगेगा तब्बे एक प्ले स्टोर वगैरह यूट्यूब चैनल तू चला सकेला। और इनमें एक और बात ध्यान देने वाली बात बा कि ई जो वॉलपेपर स्क्रीन पे दिखता, ई वॉलपेपर के अगर तू सॉफ्टवेयर अपडेट के द्वारा हटा चाहो तो फोन डेड हो सकेला। धन्यवाद। अगर ये वीडियो अच्छा लगल है तो भोजपुरी टेक्निकशाला के सब्सक्राइब कर और बेल आइकन दबा दो तथा नीचे कमेंट में जरूर लिखिए। धन्यवाद।